अउ यहाँ संगवारी हो पूरा परंपरागत तकनीक ला दर्शाए गे हे, जेमे बहुत ज्यादा पब्लिक देखे बर मिलत हे यहाँ। अउ यहाँ संगवारी हो पूरा नृत्य करत हे, ओला दर्शाए गे हे, जैसे कि आप मन देख सकत हो। कतना दिन होगे दीदी खुले ला? ये हा आज है 1 महीना। 1 महीना। अउ शुरू में खुलिस त फ्री रहिस होही? फ्री रहिस हे। भाई साहब, ए जग तो संगवारी हो कुकरा लड़ई ल दर्शाए गे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत है संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ थंबनेल देख के संगवारी हो आप मन ला पता चल ही गे होही कि आज मैं आप मन ला ले चलत हूँ नया रायपुर के आदिवासी संग्रहालय, जेन ह संगवारी हो अभी अभी नवा नवा बने हे। अउ यहाँ संगवारी हो आदिवासी कल्चर ला पूरा दर्शाए गे हे। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ आदिवासी संग्रहालय अउ पूरा डिटेल से जानकारी देत हूँ। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। बाकी आप मन संगवारी हो मोर चैनल में नया हो त चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर से कर दू, काबर कि अतना मेहनत से वीडियो बनात हूँ त लाइक जरूर से कर दू। त चलो चलथन आदिवासी संग्रहालय। जस्ट सामने में लिखा है संगवारी हो छत्तीसगढ़ आदिवासी संग्रहालय करके, वे हरे संगवारी हो आदिवासी संग्रहालय। अउ अभी संगवारी फाइनली मैं पहुंच चुके हूँ नया रायपुर के आदिवासी संग्रहालय। ये जैसे कि आप मन देख सकत हो, ये हरे आदिवासी संग्रहालय। अउ अभी अभी खुले हे संगवारी हो, त दुकान पानी भी लगे हे नवा नवा, आइसक्रीम वगैरह अउ गुपचुप के। बाकी आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला ले चलत हो आदिवासी संग्रहालय के जस्ट अंदर, अउ छत्तीसगढ़ के संस्कृति कैसे टाइप से दर्शाए गे हे ओला दिखात हो आप मन ला। अउ ये हरे फर्स्ट गेट यहाँ के जाए के। यहाँ गाड़ी के लिए स्पेशल पार्किंग भी रखे हे, तो पार्किंग चार्ज लेवत हे। जाके पूछथन कतना ले पार्किंग के, 10। यहाँ संगवारी हो गाड़ी पार्किंग के 10 रुपया लेत हे। जस्ट बाइक ला पार्किंग करे हन। अभी संगवारी हो जस्ट बाइक ला पार्किंग कर चुके हन अउ यहाँ संग्रहालय के अंदर जाए बर 20 रुपया टिकट लगथे। कतना दिन होगे दीदी खुले ला? 1 महीना। अउ शुरू में खुलिस त फ्री रहिस होही? 1 तारीख तक? नहीं, 1 तारीख तक नहीं, 1 तारीख तक ये रहिस, लेकिन 28 तारीख तक, 28 के ये हो गई टिकट। हाँ, तो अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो टिकट काउंटर जगह, आप मन देख सकत हो। एकर समय है संगवारी हो 10 बजे से 5 बजे तक शाम के। लेडीज अउ जेंट्स बर अलग-अलग काउंटर बनाए गे हे अउ 20-20 रुपया पर पर्सन टिकट हे। जस्ट संगवारी हमन टिकट कटवा चुके हन 60 रुपये के, काबर कि हमन जाथन तीन झन, पर पर्सन 20 रुपये। अउ अभी संगवारी हो फाइनली मैं पहुंच चुके हूँ आदिवासी संग्रहालय के जस्ट सामने में। यहीं से संगवारी हो अंदर जाना है, यहीं टिकट चेक होथे। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। बाकी ये जगह के व्यू आप मन देख सकत हो, आदिवासी संग्रहालय के जस्ट सामने में लिखा है छत्तीसगढ़ आदिवासी संग्रहालय। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ ये जगह संगवारी हो टिकट चेक होइस हे जस्ट, अउ अंदर चलथन अउ आप मन ला दिखात हूँ अंदर के नज़ारा। अउ अभी संगवारी हो मैं जस्ट अंदर आ चुके हूँ आदिवासी संग्रहालय के। बाकी आप मन व्यू देख सकत हो, काफ़ी ज़बरदस्त लगत हे। तो आज भी संगवारी हो सब लोगन मन ह भारी मात्रा में आए हैं आदिवासी संग्रहालय, जैसे कि आप मन देख सकत हो। सबसे शुरू में संगवारी हो दे सल्फी के वृक्ष हे, आप मन देख सकत हो, जेमे सल्फी निकालत हे अउ एक कटहल के भी वृक्ष बनाए गए हे। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला बारी बारी से दिखात हो। ये जगह लिखा है अबूझमाड़िया। जय जोहार। बाकी संगवारी हो, आप मन यहाँ के व्यू देख सकत हो अंदर के। तो सबसे पहली संगवारी हो, आप मन ला ले चलत हूँ मैं, यहाँ नंबर 1 करके लिखा है, तो जस्ट सामने में जनजाति परिचय। यहाँ संगवारी हो, आदिवासी के पूरा जात ला दर्शाए गे हे। आप मन देख सकत हो, गोंड़, राजगोंड़, भतरा, मुरिया, जम्मो आदिवासी जाति के सब जाति ल दर्शाए गे हे, जनजाति परिचय। यहाँ जस्ट बीच में संगवारी हो छत्तीसगढ़ के नक्शा बनाए गे हे, जेमे जम्मो जिला ल दर्शाए गे हे। मैं आप मन ल ले चलथों संगवारी हो जीवन चक्र सेकंड नंबर में। जेमे संगवारी हो बहुत ज़्यादा पब्लिक देखे बर मिलत हे यहाँ। ये दे आदिवासी जनजाति के जीवन ला दर्शाए गे हे। बड़ सुघर चूल्हा जलत हे, लइका ल पाए हे दादी ह। अउ यहाँ संगवारी हो, जतना भी आकृति बनाए गे हे, ओकर पूरा डिटेल से जानकारी दे हे, मृत्यु संस्कार करके। आप मन यहाँ आके जानकारी ले सकत हो। किसान मन बर संगवारी हो, पूरा ओकर हल के जतना भी सामग्री हे, ओला दर्शाए गे हे। चटनी पीसे बर संगवारी हो, सील लोढ़ा। बाकी ये का हरे, वो तो जानकारी नहीं दे हे। बाकी आप मन कमेंट करके बताहू, जेन जेन ला आप मन जानथो ओला। अउ ये हरे संगवारी हो जांता, जस्ट नांगर हे। अब मैं आप मन ला ले चलथों नंबर 3 में, जेमे आवास एवं घरेलू उपकरण। यहाँ अंदर के व्यू देख लो आप मन पहली। ये हरे संगवारी हो कटहल के वृक्ष। अउ पहली संगवारी हो ऐसे कूटे जाए धान ला, बाकी अभी तो डिजिटल युग आ गे हे। कहाँ ले आए हस दाई? कहाँ ले आए हस? कौन गाँव ले? हाँ, कैसे लागिस यहाँ आके? अच्छा लगिस। हाँ। अउ ये साइड संगवारी हो पूरा जाति ल दर्शाए गे हे, अबूझमाड़िया, भुजिया, बिरहोर। अउ जैसे कि आप मन वीडियो में देखत हो संगवारी हो, काफी सुंदर अपन छत्तीसगढ़ के आदिवासी जनजाति ला दर्शाए गे हे। नंबर 4 में संगवारी हो, अब मैं आप मन ला ले चलथों शिकार उपकरण। यहाँ संगवारी हो, शिकार के अनेकों प्रकार के उपकरण बनाए गे हे, जेन ला दर्शाए गे हे यहाँ। ये शुरू से अंतिम तक आप मन देख सकत हो। कहाँ ले आए हो दाई? कहाँ ले? निमोरा। निमोरा ले। कैसे लागिस यहाँ आके? बने लागिस हे। हाँ, हाँ, बने लागत हे। हाँ, बने लागत हे। अउ ये ह दाई पहिली के पूर्वज मन के चिन्ह हे, जेन ला अभी लइका मन सब जाने की ना। हाँ, जानकारी दे बर बनाए हे। हाँ। अभी हमन नहीं जानन, तुमन तो जानत हो। हाँ, हाँ। तो अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो नंबर 5 में। यहाँ संगवारी हो आदिवासी कल्चर के पूरा वस्त्र आभूषण मन ला दर्शाए गे हे। सब अलग-अलग प्रकार के आभूषण पहिने हे। अउ अब मैं आप मन ला ले चलूँ तो संगवारी हो, नंबर 6, कृषि तकनीक एवं उपकरण। जेमे किसान ह धान ला ओरसात हे। किसान ह हल चलाथे, नांगर जोतथे। दादी माँ ह अपन लइका ला पीछे में बांध के पाए हे। अभी संगवारी हो, आप मन ला दिखाए हों मैं नीचे में जोन बने हे ओला, वो अब मैं आप मन ला ले चलथों ऊपर साइड जस्ट। लगभग संगवारी हो ऊपर में 7 से 14 तक अउ हे लिखाए हे, आप मन देख सकत हो। छह ठन ला आप मन ला दिखाए हों। इहाँ संगवारी हो, आप मन आना चाहत हो त आ सकत हो, काबर कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला पूरा अच्छा तरीका से इहाँ दर्शाए गे हे। अउ अब मैं आप मन ला ले चलथों नंबर 7 में, जेमे जनजाति नृत्य ल दर्शाए गे हे। अउ इहाँ संगवारी हो पूरा नृत्य करत हे, ओला दर्शाए गे हे, जैसे कि आप मन देख सकत हो। ये तो कर्मा नृत्य अउ गौर सिंह, तबला वगैरह, ढोलक अउ मादर वगैरह हे। ए जग संगवारी हो, तो बबा ह मउहा अउ तेंदू वगैरह इकट्ठा करे हे, धान भी हे। एदे इहाँ हाट बाजार ला भी दर्शाए गे हे। अउ आज भी संगवारी हो बस्तर साइड जाबे त अइसन बाजार देखे बर मिलथे। नंबर 8 में संगवारी हो वाद्य यंत्र, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ ये हरे संगवारी हो घन वाद्य यंत्र, पूरा एकर जानकारी डिटेल से जग लिखा हे, आप मन आहू त पूरा जानकारी ले लहू। जग संगवारी हो कुकरा लड़ाई ल दर्शाए गे हे। जनजातीय हाट बाजार, पूरा सुक्सी बेचत हे मछली मन के। नौवां नंबर में संगवारी हो धार्मिक जीवन। ये धार्मिक मान्यताएं, जेमे दे पूजा पाठ करत हे। पीतर डूमा पूजा, सब देवी देवता के पूजा करत हे। अब ये हरे संगवारी हो पोंड़ द गुमा, जेमे कांटा झूला, आप मन देख सकत हो। मड़ई ल भी दर्शाए गे हे। अब मैं आप मन ला ले चलथों संगवारी हो नंबर 10 में त्योहार, फेस्टिवल, जेमे सबसे शुरू में अक्ति तिहार, अनेकों तिहार देखे बर मिलही इहाँ, आमा जोगानी, ये सब ल संगवारी हो मैं ह पहली बार सुनत हों। अउ ये हरे नवा खाई, नवा खाए वाला भोजली, जितिया। संगवारी हो, मैं आ गे हों नंबर 11वां में, अउ परंपरागत तकनीक, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ इहाँ संगवारी हो पूरा परंपरागत तकनीक ला दर्शाए गे हे, जेमे दे धान कूटत हे। पहिली कुछ इस प्रकार से धान के कुटाई करे जाए। अउ ए जगह बनत हे मंद निर्माण, मउहा उतारत हे। मुरमुरा, चिवाड़ा। ए जग फसल मिजाई करत हे किसान ह। अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो नंबर 12वां में, जेमे सांस्कृतिक विरासत। ला दर्शाए गए हे यहाँ। जेमे दे सब लोगन मन हा खेल खेलत हे। त आज के वीडियो संगवारी हो बस यही एंड करथन। आप मन संगवारी हो यहाँ नहीं आए हो त आ सकत हो आप मन हा, काफी जबरदस्त लगिस मोला यहाँ आके। अउ आप मन मोर चैनल में नए हो संगवारी हो त चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर से कर दो। बाय बाय संगवारी हो, धन्यवाद, राधे राधे।